हेमलाल भैया। चल, चल, चल ना, बैठ ना, बैठ ना, मैं बस आवत हूँ। पूछा देखी। हाँ, हाँ। छोटू, कका ला बैठा तो। हाँ। कका, तोर मोबाइल ला तो। अरे मोबाइल वोबाइल में गेम वेम नहीं है, सब अनइंस्टॉल कर देंव मैं ह। अरे पूरा बात तो सुन पहली। हाँ। तोर मोबाइल ला दे न थोकन, अपन गर्लफ्रेंड ला फोन लगाना हे भाई। तोरो गर्लफ्रेंड है रे? हाँ। अरे आजकल के जमाना के लइका मन कुछ ही नहीं है। हेलो, हाँ, मेरे बाबू ने थाना थाया। कोन हे दरोगा? अरे, अरे, wrong number aunty, wrong number. दे ला मोर मोबाइल ला। वाह, ऐसे कैसे? नंबर तो डिलीट करन दे पहली। फोन आइस मैं तोरे नाम ला, हाँ। मोर बाबू के नंबर धर। तोर लक्षण तो सही नहीं लगत रे। बड़े बाढ़ के का बने सोचे हस रे? 10 साल में मर जाबे का? मैं काबर मरहाँ? जियत रहिबे त देख लेबे। तोर माँ कहाँ है? माँ से काय काम है तोला? मोर भौजी ना, मैं बात करहूँ, जान बुला तोर माँ ला, जा। बाबू! आए में कोई तकलीफ तो नहीं होइस? नहीं, नहीं, नहीं। खुशी रह, खुशी रह। काय गाय गरु में लगे रहे? पाँव पर कका के? ये कहाँ पाँव पर? गधा, पाँव पर। पानी वानी पूछे क्या? तो मांगबे नहीं करिस हे वो। तो ओकर मांगे के इंतजार करबे ते, हाँ? नहीं, वो पानी लेके आ। काय करबे लइका मन के। अउ बता जी, कैसे आना होइस? ये शादी करत हूँ भैया। काकर से जी? लड़की से भैया। हाँ, वो लड़की से करत हस। फिर मतलब तोर कैसे बिहाव माढ़ गे जी? तोर तो काय सगा मन चल देवा वापस, तोर नौकरी पानी कहीं नहीं, बेरोजगार घूमत रहते तो। नहीं, तब ये भर्ती निकले रहिस ना, तेमा फॉर्म भरे हों त संविदा भर्ती हो गया, 1 साल हो गया भैया। अच्छा, संविदा लगे हे? हाँ, हाँ। तो पोस्टिंग कहाँ है जी? ए, बूढ़ा तालाब में भैया। बूढ़ा तालाब में काय के ऑफिस में जात हो? अरे भैया, आंदोलन में जाथन ना। आंदोलन में जात हो? का चीज बर के आंदोलन? अब देख, 1 साल हो गया भैया संविदा भर्ती करत, ठीक है, काम करत। सही। अब परमानेंट करना चाहिए ना, पर परमानेंट नहीं करत, तेकर नाम से धरना प्रदर्शन में जाथन हमन। अच्छा। ए नींबू, अरे दे पानी। नींबू पानी। हाँ? अरे, एकर शरबत बना के नहीं लाते रे? शक्कर नहीं है गो। त नमक के बना के ला लेते। नमक नहीं लाते बना के? ले जा, नाश्ता लेके आबे। अरे, नींबू धर के जाओ। छोड़ ना, मैं, हाँ, बाद में पी ला भैया। हाँ, हाँ, ले ठीक। हाँ, ले जा, नाश्ता लेके आ। त भौजी नहीं दिखत भैया? दिखही ना जी, वो काम धाम में बिहना बिहना बहुत सारा काम रहिथे, लगे रहिथे। वो ते बता, बुआ मन कैसे? बढ़िया है। तबीयत पानी बढ़िया? हाँ, बढ़िया, बढ़िया, एक नंबर। का के? वो मस्त, एकदम बढ़िया, एक नंबर है। पीना खाना कम करे थे, नोचने ओकर। कहाँ छोड़ी भैया, वैसे भी सरकार ह तो बंद करहूँ कहे रहिस तेन, आजकल घर घर पहुँचावत हे। तो जाय ल घलो नहीं लगे, नहीं, घरे में आ जाथे। हाँ, घरे में। मजा है। फिर एक का बात कहा तो भाई देख, बिहाव में जाबो ना, वहाँ बरात उरात में पी पा के झगड़ा मत मतावे। अब बोले तो हों कि मत पी के जाबे बाबू कहिके, अब वो तो इतने जानते हस, एक टांग के मुर्गी, कहाँ सुनथे वो ककरो। अब काय करबो? जल्दी जल्दी रेंग ना, रेंगे में धीरे धीरे करथे। ये ले ना बाबू, नाश्ता। अरे नाश्ता नहीं लगा भैया, अभी घर से मस्त बासी दबा के आए हों गो, मस्त खा पी के आए हों, नहीं लगा। ठीक है, तो फिर लेगत हों। अरे रख ना। अरे तो तुम नहीं खाओ किथे? अरे बेटा, कहीं भी काय सगा पहुना आथे या कहीं सगा पहुना बन के जाबे ना, त पहले से मना करे के रिवाज रहिथे, तहन बाद में खाथे। कैसे जी? एक लइका ल सिखा दूंगा, संस्कार वंस्कार बताबो तब तो जानही। ले बेटी, थी बैठ, ले, ले, खान, खान। ए, मत खा। अरे मत खा कहा था ना एक घूं। अरे तो मना करे के रिवाज रहिथे, ओकर बाद तो खा सकथो ना। अरे घर वाले मन ला नहीं खाइल जाए, ये सगा पहुना तुम बन के जाबे ना, या अभी सगा पहुना दे आए हे, ओकर रिवाज है, तोर नहीं, ते नहीं खाए। तो ओकर घलोक नहीं? नहीं, बिल्कुल नहीं। त भौजी अभी तक नहीं दिखत भैया। अरे दिखही ना यार, काम धाम करत हे भाई, कैसे करत हे तुम? खाना म खाना चुपचाप। अउ कैसे आजकल तुहर मन के फोन नहीं लगे, मैं लगाथंव ता। आजकल नेटवर्क कंपनी मन कहाँ कुछ सुविधा देथे भैया, गांव में चार ठन टावर गड़े हे। हाँ, हाँ, हाँ। टावर के नीचे में खड़े रह के गोठियाबे, तेमा बात नहीं होवय। सही कहत हस, कहते हैं, मोरो कुरिया में रात को टावर नहीं आवे, फोन ही नहीं लगे साले ला। अबे तो तोला रात कन फोन करे का जरूरत कुरिया से? वो तो ऐसे। तो लइका बम एडवांस हे भैया। एक बात कहंव भैया, बुरा तो नहीं मानबे ना? माने वाला बात होही त मानबे करहूँ। वो लइका हे ना। अरे काका, ले ना गो, नमकीन खा ना गो। हाँ, काय कहत हस लइका हमर? वो लइका हमर। अरे काका, तोर मोबाइल नंबर दे ना काका, तोर फोन उन लगा, मोबाइल नंबर। हाँ, हाँ, 98। 98। 49 59 69। अरे, हिंदी में बता ना गो। हिंदी में तो बतावत हंव रे बेटा। अरे, वो वाले 1 2 3 9 4 वाले। अरे, हमर लइका का कॉन्वेंट में पढ़थे ना, अंग्रेजी मीडियम। एकरे सेती संस्कार नहीं हे भैया। बिना बात के पैसा खर्चा गो प्राइवेट में पढ़ाए के। ऐसे बात नहीं हे जी, बहुत टैलेंटेड हे मोर लइका। दिखा तो नहीं हे। नाचथे एक नंबर। ए, मैं नी नाचों मैं हा। हर घांव ते सगा आथे त मुहीच ल नचवाथस, नी नाचों मैं हा। बेटा नाच देगा। नहीं नाचों। ये रे तो काय रे, कतेक दिन बाद आए हे? नहीं नाचों। रोज थोड़ी आथे। नहीं नाचों। अपन नाच दे। चल ना बेटा, चल ना, मैं आया हूँ, एक बार नाच के दिखा बेटा। नहीं नाचों। क्या थोक ले। नहीं नाचों। ले ना बेटा, नाच दे। नहीं नाचों। चल ना बेटा, नाचबे त मैं पैसा दहूँ 10 रुपया। सही में? हाँ। ले बाबू, फिर मोर वाला गाना लगा। हाँ, हाँ, ले ले बेटा। बस, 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 बेटा, बस। ये तो 5 ही रुपया हरे। ते जइसना नाचत हस ना बेटा, ओकर हिसाब से तुहू नहीं देना चाहिए रहिस मोला। पर अब जबान देव के देवत हंव, ते अतने के लायक हस बेटा। ये कथस रे, बेइज्जती करवा देस। तो डांस क्लास में पैसा भेजत हंव, उतना पैसा पूरा बर्बाद हे। नाचे तो हंव, बने 500 रुपया। त तें एला स्कूल नचाए बर भेजथे भैया? अरे वहाँ का है, डांस क्लास घलो है ना। ऐसे वहाँ चल पैसा वैसा भैया लेथे ओमन। हाँ, हाँ, बहुत बढ़िया भैया, पैसा ज्यादा होथे तो चाहथे। हाँ, सही सुने में। नहीं, का है आजकल के वैसने चलथे। हाँ, हाँ। ये भौजी अभी तक नहीं दिखत भैया। ले न गो, तोर बिहाव में आबो, भौजी धर के आहूँ, देख लेबे। अच्छा, अच्छा, बिहाव ले आ रहे भैया। मैं कार्ड दे भुलावत हंव भैया। ये दे कार्ड। अच्छा, अच्छा, अच्छा। आहू सबो झन। ये दिनेश संग में सुरेश? अरे वो प्रिंटिंग मिस्टेक हो गया भैया, मिस्टेक हो गई है। ससुर के नाम लिख दे हे प्रिंटर वाले। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, लिखात नहीं बनत हे इसका। हाँ, हाँ, हाँ। ये ऐश्वर्या नाम है भैया, तोर यहाँ की बहू की। अच्छा, ऐश्वर्या नाम है, बड़ा सुंदर नाम। ऐश्वर्या नहीं भैया, ईश्वरिया, ईश्वरिया। ईश्वरिया नाम है? हाँ। हाँ, ठीक है। ले, ठीक है। हाँ, का वो कुंडली में बैठा नहीं, सही करे लगिस हे। ठीक है, नहीं। चल ठीक, तो चलत हंव भैया। ले ना, खा पी के जाबे अभी। खाना नहीं, बनात हूँ। नहीं, नहीं भैया, बहुत जगह शादी के कार्ड देना है। अब घर में इकलौता हूँ तो जुमला करे लगा है। ले ठीक। चल, चलत हूँ बेटा भैया। हाँ। पाँव पड़त हूँ। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ए बेटा, चल पैसा। अरे नहीं लगेगा। अरे लगथे ना बड़े भैया। ले बेटा, अरे ले। नहीं लगेगा। लगथे बड़े भैया, कैसे नहीं लगी? अरे नहीं लगे ना, छोटे भाई है। लगथे भैया, कैसे नहीं? अरे तो छोटे भाई हस का, तोर से पैसा लगही? अरे तो मोर तो भतीजा है का। अच्छा चल, वो इतना जिद कर खत्ता रख लेता ना, कोई दिक्कत नहीं। चल ठीक है, चलत हंव भैया। अबे बेटा, तो शादी में। ले बेटा, तोर बर बाद में ना साइकिल लेबो। ठीक है, चल ना, चल ना, चलो, थोड़ा होती। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। कैसे? याद में सब बोल खा दे, वही कतरे खबड़हा कका। कतना बोजा तो रहिस हवय।